हाय फ्रेंड्स, मैं पूजा जायसवाल एक्ट्रेस आप सभी भोजपुरी समाज को प्रणाम करती हूँ। हमारे बीच एक नया चैनल आया जिसका नाम है तमन्ना भोजपुरी म्यूजिक चैनल। तो आप सभी लोग उसका वीडियो देखिए और कमेंट्स बॉक्स में ये बताइए कि कैसा लगा आप सभी को, और लाइक कीजिए, शेयर कीजिए और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब कीजिए। थैंक यू। चूटुर चूटुर चाटेला चटनी ढोरी पर चुआई के मजा खूब मारेला बलमुआ होरली ससियाई के मजा खूब मारेला बलमुआ होरली ससियाई के मजा खूब मारेला बलमुआ चूटुर चूटुर चाटेला चटनी ढोरी पर चुआई के मजा खूब मारेला बलमुआ होरली ससियाई के मजा खूब मारेला बलमुआ होरली ससियाई के मजा खूब मारेला बलमुआ होरली ससियाई के मजा खूब मारेला बलमुआ डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छावड़ा होरली ससियाई के रात भर ले बमाजा करता दर दिया हो काम नहीं करे रे सखी कबनो हर दिया रे मुँह सूख पियावेला पनिया कल से चलाई के मजा खूब मारेला बलमुआ होरली ससियाई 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 के मजा खूब मारेला बलमुआ हौवे सपोर्टर उनकर परमोध परदेसिया हो हर पल हरिंदर देवरा मन मोरा बहतिया हो राजूर बिंदर सैया रखेले पोलाई के मजा खूब मारेला बलमुआ होरली ससियाई के मजा खूब मारेला बलमुआ होरली ससियाई के मजा खूब मारेला बलमुआ डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छावड़ा